अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मिराज हबीब। प्रोग्राम जी शुरुआत में ज़िक्र कंदासीं नेब चेयरमैन वारे मामले जे हवाले सां। हीअ हुकूमत इन ज़िद ते क़ाइमु आहे त चेयरमैन नेब इहो ई रहे। हालांकि कुझु ॾींहं पहिरियां इहे ख़बरूं साम्हूं आयूं त चेयरमैन नेब पारां इहो चयो वियो आहे त हू वधीक कमु नथो करे सघे। उन बावजूद बि हुकूमत चाहे थी त इहो ई नेब चेयरमैन मुक़ररु हुजे। जे बावजूद कुझु ॾींहं पहिरियां ई हुकूमत पारां इहो फ़ैसिलो कयो वियो त अपोज़िशन लीडर सां का बि इन बाबति ॻाल्हि ॿोल्हि न कई वेंदी ऐं जवाज़ इहो ॼाणायो वियो हो त छो त अपोज़िशन लीडर ते पाण ई नेब जा केस आहिनि, उन जे करे का ॻाल्हि ॿोल्हि नथी थी सघे। कानून अहिड़ो को मौजूदु न आहे जंहिंजे तौर ते एक्सटेंशन नेब चेयरमैन खे ॾेई सघिजे। उन जे लाइ ख़ासि तौर ते हुकूमत पारां हिकु ऑर्डिनेंस तयारु कयो वियो आहे। उहो सुभाणे आणण जूं तयारियूं पिणु थियनि पयूं। इन सॼे मामले ते अॼु फवाद चौधरी पारां छा ॻाल्हायो आहे, अचो त सभ खां पहिरियां इहा ॻाल्हि ॿोलूं। फवाद चौधरी जी ॻाल्हि ॿोल मां ॿुधी। ज़ाहिरी तौर ते हीअ हुकूमत चाहे पई त नेब चेयरमैन इहो ई हुजे। चेयरमैन नेब चाहे पियो त हू वधीक कमु नथो करे सघे। अपोज़िशन सां हुकूमत ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। कानून मौजूदु न आहे, उन बावजूद बि हुकूमत इन ॻाल्हि जी ज़िद करे पई त इन ई नेब चेयरमैन खे अॻिते वधाए वञे। हालांकि हिन वक़्तु जेके वज़ीरनि जा बयान आहिनि उन में बि फ़र्क़ु नज़र अचे पियो, ख़ासि तौर ते इन मामले जे हवाले सां। पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर साफ़ी ऐं तजनिगार शाहीन कुरैशी साहब। शाहीन साहब अस्सलाम वालेकुम। बहुत शुक्रिया सर प्रोग्राम में वक्त देने के लिए। बताइएगा, चेयरमैन नेब साहब ये चाह रहे हैं कि वो आगे काम नहीं कर सकते और कुछ दिन पहले उन्होंने एक खत भी लिखा था इस हवाले से। कानून मुल्क में ऐसा कोई मौजूद नहीं है कि एक्सटेंशन दी जाए, अपोजिशन से हुकूमत को बात नहीं करनी, फिर आखिर क्या जिद है कि हुकूमत चाह रही है कि इसी चेयरमैन को ही एक्सटेंशन दी जाए? देखिए मेरा साहब, ये जिद नहीं है। ये इसको अगर सियासी इस्तेलाह इसके लिए मैं कहूँ, जिस तरह कोई मुल्क किसी निज़ाम के तहत चलता है उसके लिए इस्तेलाहात होती हैं, उसके लिए तकाजे जो हैं एक किसी दायराकार के तहत डिफाइन किए जाते हैं। तो ये जिद नहीं है, ये फाशिज्म है। इस मुल्क के अंदर एक बहरहाल आइन है, उस आइन के तहत होना ये चाहिए था कि अपोजिशन लीडर के साथ मुज़ाकरात किए जाते, अपोजिशन को इंगेज किया जाता। और कोई मामला नहीं है जहाँ पे अपोजिशन को इंगेज किया जा रहा हो। हमारे रिटायर्ड जनरल बैठकर अफगान मामले पे बात कर रहे हैं, तो वो ये कह रहे हैं कि भाई अपोजिशन को इंगेज कीजिएगा तो क्रेडिबिलिटी होगी, आपके फैसले को सुपर ताकत मानेंगी। या आज कल के मेन स्ट्रीम मीडिया पर रिटायर्ड जनरल जो स्ट्रेटेजिक अफेयर्स पे कमेंट करते हैं, आज वो भी ये कह रहे हैं कि अपोजिशन को इंगेज कीजिए वरना आलमी सतह पर आज के फैसलों को पजीराई नहीं मिलेगी। तो चाहे वो मुल्की मामलात हो, चाहे मुल्क का कोई तबका हो, चाहे आईनी तबका हो, चाहे इस्टेब्लिशमेंट के हल्के हो, आज अलमिया ये है कि वो सब कह रहे हैं कि किसी आईनी दायरा कार के तहत ही इस मुल्क को आगे बढ़ाया चलाया जा सकता है। तो ये कोई जिद नहीं है, ये कोई गुड्डे गुड्डी की शादी नहीं कर रहे हैं। इमरान खान साहब के खेलने को चांद चाहिए। इस मुल्क की कोई चीज को साबित रखना चाहते हैं कि नहीं रखना चाहते हैं। अगर इसी तरह हो कि कोई आइन और कानून को ना माने, मैं तो फिर ये भी कहने में हक बजाने दूं कि जो पाकिस्तान के आइन को नहीं मानते उनसे वो मुज़ाकरात करने के लिए तैयार हैं। जो पाकिस्तान के अंदर मुसल्लह अफवाज मासूम शहरियों, मासूम तुलबा को कत्ल करने के जिम्मेदारी को कबूल करते थे फख्र के साथ, उनसे वो मुज़ाकरात की बात करते हैं। लेकिन जो एक आईनी तकाजे हैं, चाहे वो चेयरमैन नैब हो, चाहे वो खारजा पॉलिसी के मामलात हो, उसके अंदर वो ना तो अपोजिशन को इंगेज कर रहे हैं, ना अपोजिशन से कोई बातचीत कर रहे हैं, ना कोई मीडिया के अंदर डायलॉग ओपन कर रहे हैं। और वहाँ पर जो है वजीर इत्तलात या इस तरह के 10, 12, 15 जो है उनके स्पोक्स पर्सन आ जाते हैं। वो एक ढिठाई के साथ कह देते हैं कि हमने फैसला कर लिया है, ऐसा होगा। चाहे वो जो है मीडिया के बारे में कानून का मसला हो। पर शाहीन साहब, इसमें ये थोड़ा सा आगाह कीजिएगा। ज़ाहिर है जो आपने इस वक्त बात की है, इस हवाले से अगर देखा जाए तो इस हुकूमत का शुरू से ही हमें तकरीबन यही रवैया नजर आया है। पर दूसरी जानिब अगर देखा जाए तो आपको क्या लगता है कि क्या ऐसी जिद है कि इसी चेयरमैन नेब को आगे चलाना है, खासतौर पर 3 साल में जो एहतसाब हुआ है, जो हमें एक सिलेक्टेड एहतसाब जिस तरह से नजर आता है? तो बल्कि ये जी दुरुस्त कहा मेरा साहब आपने कि एक तो वजह हो सकती है ना कि परफॉर्मेंस इतनी अच्छी है
کہ جتنے جو کرپشن کے خاتمے میں بھی کامیاب ہو گئے ہیں، ریکوریاں بھی ہو گئی ہیں، اور جو مجرمان، میں ملزمان کی بات نہیں کر رہا، مجرمان جو ہیں وہ اپنے منطقی انجام تک پہنچ چکے ہیں، اور ملک جو ہے کرپشن فری ہونا شروع ہو گیا ہے، اور اس کے اندر استدلال اور ضد کر رہے ہیں جناب کھلاڑی عمران خان صاحب کہ انہوں نے یہ کر کے چھوڑنا ہے کیونکہ وہ بہت گوناگوں کامیابیاں حاصل کر رہے ہیں۔ ارے بھائی، ایک کیس کا فیصلہ نہیں ہوا، اور پاکستان کی اعلیٰ ترین عدالتیں نیب کو جو ہے پولیٹیکل انجینئرنگ کا ٹول ڈکلیئر کر چکی ہیں۔ پاکستان کے سیاسی جماعتوں کے اندر، پاکستان کے سماجی حلقوں کے اندر پاکستان کا کوئی عالمی امیج ہی چھوڑ دیجیے گا۔ کیا آپ سمجھتے ہیں کہ پاکستان کے کیپٹل اسلام آباد میں جو 200-250 ممالک کے سفارت خانے ہیں، کیا وہ بھی گونگے بہرے ہیں؟ کیا یہاں پہ ساری چیزیں جو ہیں سفارتکار اپنے ملکوں کو نہیں بھیج رہے؟ پاکستان کا امیج کیا ہمارا جا رہا ہے کہ یہاں من مانی ہو رہی ہے، یہاں کوئی آئین قانون کی بالادستی اگر آپ سکھائیں گے کہ نہیں ہوگی تو ہر کوئی ہماری جو ہے بازو مروڑے گا، چاہے فیٹک سے اپنی جو ہے ہدایات دے، چاہے وہ آئی ایم ایف کے ذریعے ہدایات دے، یا جو ہے ہمیں فکس کرنے کے لیے ہمارے پہ سینکشنز کی پابندیوں کی بات کریں، کیونکہ پیغام ہم یہ دے رہے ہیں کہ ہم کوئی آئینی ریاست تو ہے نہیں ہے، ہمارے اندر کوئی سیاسی عمل اور ڈیبیٹ اور مکالمہ اور پارلیمنٹ کا تو کوئی اثر و رسوخ ہے نہیں ہے۔ تو پھر جب ہم مشرف کی طرح ون مین پارٹی بنیں گے یا من مانی کریں گے تو اگلے بھی جو ہیں کہ ڈو اور ڈونٹ ڈو، اس طرف ہیں یا اس طرف ہیں، اس طرح کی ڈکٹیٹ شروع ہو جاتا ہے۔ ہم عالمی سطح پر بھی یہ ایسے ہی نہیں ہوا کہ نیوزی لینڈ کے اندر کوئی ڈائیلاگ ہوئے بغیر اگلے ٹیم اٹھا کر لے گئے ہیں۔ یہ ایک بہت بڑے اشارے کنائے ہیں، یہ اشاریے ہیں کہ آخر ہمارے اوپر ٹرسٹ ڈیفیسٹ ہے، ہمارے ساتھ کوئی بھی جو ہے سیاسی بات کرنے کے لیے تیار نہیں ہے کہ بھئی آپ کے ہمیں یہ ریزرویشن ہے۔ میرا صاحب سر، پھر اس کی وجہ کیا سمجھتے ہیں آپ، جو آپ معاملات اس وقت بتا رہے ہیں؟ اس کی ظاہر ہے مین وجہ ایک تو ہمیں یہ نظر آ رہا ہے واضح طور پر حکومت کے حوالے سے کہ خان صاحب کا جو رویہ 3 سالوں میں رہا ہے، دوسری طرف اگر دیکھا جائے تو اسٹیبلشمنٹ کی سپورٹ بھی بھرپور رہی ہے۔ تازہ ہی ہم نے دیکھا یہی پینڈورا وجہ ہے جی، پیپرز میں جو معاملات سامنے یہی آئے۔ وجہ ہے جی جو آپ نے ایک وجہ بتائی ہے، آگے ہم شاید نہ بھی ڈسکس کریں، آپ کا فرض ہے کہ آپ مختلف امکانات کا جائزہ لیں کہ اور کیا امکانات ہیں کہ وہ اس طرح کیوں کر رہے ہیں۔ میں یہ سمجھتا ہوں کہ جو بھی سیاسی قوت ہو، جس کو کیا نام لیتے ہیں عوام کی طاقت پر بھروسہ ہو یا انحصار کر رہے ہوں کہ ان کے پاس ہم نے دوبارہ جانا ہے، یہی ہمیں سبب بنے تھے پاور میں اور اقتدار میں لانے کے، اور آئندہ بھی یہ ہمیں اقتدار میں لانے کا موجب بنیں گے، تو لہٰذا وہ اپنا وہ ونڈو کھلا رکھتے ہیں۔ لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جو پاکستان میں تمام اپوزیشن زبان زدیان یہ بات کر رہی ہے کہ جناب علی یہ تو سلیکٹڈ ہیں، وہ خود ان کے جو اظہاریے ہیں وہ یہ ثابت کر رہے ہیں کہ انہیں کسی کا کوئی وزن نہیں ہے، کسی کا پاس نہیں ہے، ان کو کوئی ایسی ماورائی طاقت ان کے پاس موجود ہے کہ جو وہ تصور کر لیں گے وہ پورا ہو جائے گا۔ اگر وہ چاہتے ہیں کہ یہی جو ہیں بغیر کوئی ڈیلیورنس کے جو ہے جن پہ ویڈیو کے الزامات بھی آج تک کلیئر نہیں ہو سکے وہی چیئرمین نیب رہیں، تو ان کی ضد ہے۔ اگر کوئی پاکستان کا میڈیا کہے کہ بھئی اس طرح قانون سازی نہیں ہو سکتی، وہ کہتے ہیں نہیں ہم ایسے ہی کریں گے، تو میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کا ایک جمہوری ریاست کی بجائے، میں وہ لفظ بھی نہیں بولنا چاہتا، اچھا نہیں ہے پاکستان کے لیے، بالخصوص میڈیا کے لیے کہ ہم ابھی سے وہ لفظ بولیں کہ ہمیں ماضی میں بھی روگ سٹیٹ کہا گیا، آج بھی ہمارے اوپر اتنے سارے جو ہیں دباؤ ہیں، پھر ہم خود کہتے ہیں کہ ہمیں فیٹف ہے، ہمیں فلانا ہے، ہماری آرم ٹویسٹنگ ہو رہی ہے۔ بھائی ہم اپنے آپ کو کیسے ہم پریزنٹ کیسے کر رہے ہیں؟ کیا ہم پاکستان کو ایک ایسی مملکت ثابت کر رہے ہیں کہ جہاں ڈائیلاگ ہو، جہاں پولیٹیکل سر، پھر اس میں انگیجمنٹ ہو؟ جو جس طرف آپ بات کر رہے ہیں، ظاہر ہے اس میں اپوزیشن کا بھی تو کوئی کردار بنتا ہے۔ آپ کل ہم نے بالکل ذکر بنتا ہے۔ کیا تھا جب پینڈورا پیپرز کا، تو اس وقت جب چند سال پہلے نواز شریف صاحب کے حوالے سے یہ معاملہ سامنے آیا پاناما والا، تو اس وقت جماعت اسلامی اور پی ٹی آئی نے عدالتوں سے رابطہ کیا تھا۔ اس وقت یہ
توقع کی جا رہی تھی کہ ظاہر ایک جو ادارہ ہے انہوں نے تو تفصیلات دے دی، اب عدالتوں میں جانا اپوزیشن کا کام ہے. اگر وہ سمجھتے ہیں کہ حکومت کے سرکل میں ایسے لوگ موجود ہیں یا پھر ریٹائرڈ جنرلز کے حوالے سے، تو یہ اپوزیشن میں بھی اس وقت یہ دم نہیں نظر آ رہا کہ وہ اس طرح کی کوئی کوششیں کریں، وہ بھی اپنا اسپیس لینے کی ہی کوششیں کر رہے ہیں. سر جی بالکل، آپ نے بالکل صحیح نشاندہی کی ہے کہ ایک جانب تو یہ دباؤ بالآخر اسٹیبلشمنٹ پہ آ رہا ہے کہ یہی اسٹیبلشمنٹ جب نواز شریف کا دور تھا تو وہ اقتصادی ڈیفیکلٹی کو محسوس زیادہ ذہین تھے، زیادہ اوور سینسٹیو تھے کہ ٹویٹ بھی آ جاتا تھا کہ وہ ملک کی معاشی صورتحال پر پریشانی میں ان کے ہاتھوں سے سلپ ہو جاتی تھی ٹویٹ. ایک تو یہ صورتحال ہے کہ اس وقت اسٹیبلشمنٹ کمفرٹیبل ہے، لیکن میں سیاسی بات کو آگے لے کے جاؤں گا کہ پاکستان کی تاریخ کا ایک اور بہت بڑا المیہ دوبارہ، یعنی ووٹ کو عزت دو اور جو ہے ہر ادارہ اپنی حدود کے اندر، آئینی حدود کے اندر رہ کر کام کرے گا، اس کے اندر پی ڈی ایم کی تشکیل ہوتی ہے. میں بہت بھرپور طریقے سے یہ کہنا چاہتا ہوں کہ بحیثیت مجموعی پاکستان کی اپوزیشن جو ہے اس نے پاکستان کے عوام کو اتنا ہی مایوس کیا ہے جتنا کہ موجودہ حکومت نے معاشی سیاسی جو ہے فرنٹ پر وہ کیا ہے. اس کی وجہ یہ ہے کہ جو پنجاب کے اندر سے جو ہے لانگ مارچ جانا تھا اسے پی ڈی ایم کی اکثریتی جماعتیں منسوخ کر دیتی ہیں. پھر جو دو پارٹیاں پی ڈی ایم سے باہر رہتی ہیں وہ بھی کوئی ایسا، جس میں بلاول ہیں، جس کے اندر جو ہے اے این پی ہیں، وہ بھی کوئی ایسا نظر نہیں آ رہے ہیں کہ وہ کوئی کھل کر جو ہے ایسی پوزیشن لیں کہ اگر آپ یہ محسوس کر رہے ہیں کہ پی ڈی ایم کا الائنس جو ہے پاکستان کی عوام کے ساتھ اور ان کے آدرش اور ان کے خوابوں کی نمائندگی نہیں کر پا رہا، تو یہ بلاول کا فرض تھا کہ وہ اس کی نمائندگی کرتے. لیکن مجھے یہ لگتا ہے کہ سب اسٹیبلشمنٹ کے ساتھ جو ہے لائن میں لگے ہوئے ہیں اور اپنی جو ہے عسکری جو ہے اسپیس جو ہے حاصل کرنے کے درپے ہیں. اور میں سمجھتا ہوں کہ یہ پاکستان کی تاریخ کا ایک ایسا اسٹیج ہے کہ جہاں اپوزیشن بھی ڈیوائیڈڈ ہے اور جو حکمران ہیں اور وہ سیم پیج کی بنیاد پر کمفرٹیبل آرام سے بیٹھے ہوئے ہیں. بہت شکریہ آپ کا شاہین قریشی صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. ظاہری وقت طورتے ہن وقت حکومت جہڑے قسم جا فیصلہ کرے پئی قانونی آئینی طورتے ان جی نہ صرف مخالفت تھے پئی پر ان تے کیترائی سوال اٹھن تھا. جی شاہین صاحب پانچی گال جی شروعات کئی تے ٹی ٹی پی سا گالن جے لائے گالیوں تو تھی سگن تھیوں پر اپوزیشن لیڈر سا نہ تھی سگن چھو تو وہ چور آئے ساگی نیب جیکا کو جو نتے پروف بنائے کرے سگے. ساگی وقت تے سپریم کورٹ سمیت مختلف دنیا جا ادارہ نیب بابت چھا چی چکا ہیں وہ بے اسان جے سامو آئے. بلوچستان میں ایک بیرو بیر تبدیلی جو گالیوں تھین پیو پانا انتے پروگرام میں ذکر کرنا سی تے وقت بریک جو اسا کر رہے. پروگرام میں ایک بیرو بیر بھلیکار انڈیسے میں پانا ذکر کنداسی بلوچستان جے حوالے ساں کچھ ڈیں پیرائیں یہ خبروں سامو آئی ہوں تو بلوچستان جے وڈے وزیر جام کمال خلاف بے اعتمادی جی رت اپوزیشن پارا آندی وئی آہے ऐं उन खां पोइ इहो सिलसिलो शुरू थियो त जाम कमाल मुलाक़ातुनि जो सिलसिलो शुरू कयो. न सिर्फ़ु एतिरो पर इस्लामाबाद मां बि कुझु माण्हू बलूचिस्तान पहुता, उन्हनि पारां बि राज़ी करण जी कोशिश कई वई ऐं इहो सिलसिलो कुझु ॾींहंनि ताईं जारी रहियो. ऐं अॼु इहा ख़बर साम्हूं आई आहे हिकु प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए त सुभाणे ताईं जो अल्टीमेटम ॾिनो वियो आहे बलूचिस्तान जे वॾे वज़ीर जाम कमाल खे. अगरि सुभाणे ताईं जाम कमाल इस्तीफ़ा न ॾिनी त पोइ उन ख़िलाफ़ बेतमादी जी रिथ आंदी वेंदी ऐं कामयाब करण जे लाइ हिन वक़्तु बाप पार्टी जा जेके नाराज़ कुझु अॻुवाण आहिनि उन्हनि वटि PTI जा बि कुझु अॻुवाण उन्हनि सां शामिल आहिनि. अपोज़िशन सां गॾिजी करे उन्हनि वटि ओतिरा नंबर्स मौजूदु आहिनि. इन मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं. असांखे हिन वक़्तु फ़ोन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनगार आहिनि, कोयटा में सिंध TV न्यूज़ जा ब्यूरो चीफ आहिनि मोहतरम जनाब जावेद लांगा साहब. जावेद साहब अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम, महिरबानी. थैंक यू. ॿुधाए जो ज़ाहिरा ही मामिलो कुझु ॾींहं पहिरियां शुरू थियो ऐं इहो इम्कान हो त शायदि मामिलो हल थी वियो आहे. जाम कमाल बि मुसलसिल अहिड़े क़िस्म जा बयान ॾिए पियो त मामिलो हल करे छॾियो आहे. पोइ मुलाक़ातुनि जा सिलसिला बि शुरू थिया. वरी अॼु हिकु भेरो ॿीहर इहा ख़बर साम्हूं आई आहे त सुभाणे ताईं जो अल्टीमेटम ॾिनो वियो आहे जाम कमाल खे. छा अपडेट्स आहिनि?
जी, अॼु लेटेस्ट डेवलपमेंट थी आहे। हिकु ॿीहर जेके नाराज़ धुरियूं आहिनि मुख़ालिफ़ धुर उन्हनि जाम कमाल खे अल्टीमेटम ॾिनो आहे तो पंहिंजे उहिदे खां इस्तीफ़ा ॾिए। जाम कमाल जूं जेके गुज़िरियल 2 हफ़्तनि में एक्टिविटीज़ ख़ासि करे इस्लामाबाद में वज़ीर आज़म सां मुलाक़ात ऐं उनखां पोइ आर्मी चीफ खां मुलाक़ात खां पोइ इहो मैसेज बि आयो कि शायदि जाम कमाल पंहिंजी पोज़ीशन जेका आहे बरक़रार रखे वञे ऐं बलूचिस्तान जो वॾो वज़ीर ईंदड़ सालनि ते रही सघे। पर जीअं त सॼो सिनेरियो मुल्क में जेका डेवलपमेंट खे कोई ख़ुदि पीटीआई में वफ़ाक़ी सतह ते जेके गुज़िरियल ॾींहंनि में कैबिनेट में जेका तब्दीलिश नज़र आई आहे ऐं नई जेका रीअलाइनमेंट थिए पई ऐं इलेक्शन जो साल जेको आहे मथां बीठो आहे ऐं कारकर्दगी ॿिया जेके सॼा मामला आहिनि उनखे गॾियल जेको सिनेरियो डेवलप थिए थो उन में लॻे थो बलूचिस्तान जी जेके नाराज़ धुरियूं आहिनि उहा इन एश्योरेंस ते शायदि राज़ी न आहिनि ऐं उहे चाहिनि जो जाम कमाल जेको आहे पंहिंजे उहिदे तां हटी वञे ऐं उन्हनि जो असांखे जेसर मिलियो आहे। ऐं हू बि बलूचिस्तान जी जेका सरकार रही आहे 3 सालनि ताईं उहो हिकिड़ो वन मैन शो रहियो आहे ऐं उन में ॿिया जेके पॉलिटिकल स्टेक होल्डर रहिया आहिनि ख़ासि करे पीटीआई जो सरदार यार मोहम्मद रिंद हुजे या बाप पार्टी जा जेके मुख़्तलिफ़ माण्हू आहिनि जिन खे बानी ग्रुपनि चयो वेंदो आहे जंहिंमें क़ुदूस बिज़िंजो बि शामिल आहे ऐं भूतानी साले भूतानी बि शामिल आहे अॼु वॾो वज़ीर उहे घणे वक़्त खां नाराज़ रहिया पर ख़ामोश हुआ ऐं हाणे शायदि इहा ख़ामोशी घणो वक़्तु बरक़रार न रही सघे। ऐं इन सॼी डेवलपमेंट खे असां जेकॾहिं मुल्क जे सियासत सां ॻंढे करे ॾिसूं त हीउ साल जेको आहे कुझु तब्दीलियुनि जो आहे ऐं ईंदड़ साल बि न सिर्फ़ु फ़ौजी क़यादत तब्दील थी रही आहे पर उन सां गॾोगॾु पार्टियुनि में बि जेको आहे उहो शेकअप जो अमल जारी आहे। इन करे बलूचिस्तान पुराणी लेबॉरेटरी ऐं तजुर्बेकार रही आहे शायदि जाम कमाल लाइ उहिदो बरक़रार करणु एॾो सवलो न आहे। अच्छा, इन में जावेद साहब इहो ॿुधाइजो ज़ाहिरा हिन सॼे सिनारियो पुठियां अब्दुल क़ुदूस बिज़िंजो जो नालो साम्हूं अचे पियो। बाप जा जेके अहम अॻुवान आहिनि उहे हिन वक़्तु नाराज़ थींदे नज़र अचनि पिया जंहिंमें बुशरा रिंद हुजे ज़हूर बुलेदी हुजे ऐं उन समेत ॿिया केतिरा ई अॻुवान बि नाराज़ थींदे नज़र अचनि था। छा जेके ख़ासि धुरियूं आहिनि उन्हनि जो हथु कंहिं तरीक़े सां अब्दुल क़ुदूस बिज़िंजे ते आहे हिन वक़्तु इन मामले ते ख़ासि तौर ते जेका तब्दीली अचणु वञे पई या जाम कमाल खे हिन वक़्तु हटाइणु ज़रूरी थी पियो आहे बलूचिस्तान जी सूरत हाल सबबु? ॾिसो ज़ाहिरी तौर ते जाम कमाल जे हटी वञणु अदम एतमाद थियण सां बलूचिस्तान में ज़ाहिरी तौर का बि तब्दीली न आहे अचणी छाकाणि क़ुदूस बिज़िंजो अचे या साले भूतानी अचे त बाब जेका आहे उहा अक्सरती पार्टी आहे उन मां ई को माण्हू अचे त लीडरशिप या जेको फेस चेंज सां मुंहिंजे ख़्याल में बलूचिस्तान जा जेके मसइला आहिनि डेवलपमेंट जा या जेका चार्जशीट ॾिनी आहे नो कॉन्फिडेंस में मुख़ालिफ़ धुर उन मां छा थींदो इन्हनि 2 सालनि में कुझु नज़र नथो अचे। महांगाई ऐं बेरोज़गारी बदमनी जेके बि इशूज़ हुननि रेज़ कया आहिनि उहे पंहिंजी जाइ ते मौजूदु आहिनि। हीअ सॼी जेका आहे मुंहिंजे ख़्याल में पॉलिटिकल रीअलाइनमेंट आहे जेका थिए पई उन में तोड़ फोड़ करे उनखां पोइ धुरियूं जेके आहिनि पंहिंजी नई जेका सियासी वापसि उन ऐं पंहिंजो जेको ख़ासि करे वेट आहे कदकाठ आहे उनखे ॾेखारणु चाहिनि। ॿी ॻाल्हि इहा आहे त इहो सॼो इनिशिएट अपोज़िशन खां करायो वियो आहे छाकाणि अपोज़िशन जे 16 मेंबरनि इन रिट ते सहियूं कयूं आहिनि ऐं हीअ जेका लीडरशिप आहे बाप में जेकॾहिं उहा बेकाफ़ थी करे त ख़ुदि उन्हनि जी मिसकमिटमेंट थी थिए अपोज़िशन जा छाकाणि त अपोज़िशन खे उन्हनि जेका यकीन ॾियारियो हो त असां हिन दफ़े सीरियसली जाम कमाल खे हटाए न सिर्फ़ु हुनखे टफ टाइम ॾींदासीं पर तव्हां सां बि हिकिड़ा वर्किंग रिलेशनशिप असां पैदा कंदासीं। जेकॾहिं क़ुदूस बिज़िंजो ऐं हुनजा ॿिया जेके साथी आहिनि कुझु वज़ीर आहिनि ऐं जेके जाम जे वेझो बि रहिया आहिनि तमामु घणा उहे जेकॾहिं हिन मौक़े ते का कमज़ोरी ॾेखारनि था ऐं वेही था रहनि त शायदि अपोज़िशन सां बि हुननि जा तालुकात जेके आहिनि सियासी ख़राब थींदा। इन करे हुननि जी क्रेडिबिलिटी जो बि हिकिड़ो सुवाल थी वियो आहे त पंहिंजे जेका कमिटमेंट खे क्लाइमेक्स ते पहुचाइनि ऐं मैक्सिमम जेको आहे जाम ते प्रेशर विझनि। बाक़ी हिन जा नतीजा छा निकिरंदा जावेद साहब इहो बि आगाह कंदा हलिजो पीपल्स पार्टी जा वेझा लाॻापा रहिया आहिनि। ताज़ो ई गिलानी साहब जी जॾहिं मामिलो साम्हूं आयो त उन वक़्तु बि कामयाबी में बाप साथ ॾिनो उन खां अॻु बि बाप साथ ॾेई चुकी आहे ऐं हिन वक़्तु जेके कुझु माण्हू आहिनि धुरियुनि जा रिसेंटली असां ॾिठोसीं बलूचिस्तान मां शमूलियत बि थियणु वञे पई। छा जेका हिन वक़्तु बाप पार्टी असांखे नज़र अचे पई इन जो मुस्तक़बिल अव्हां कीअं पिया ॾिसो? छा इहो ईअं ई बाप पार्टी रहंदी या उहा को अलायंस ठाहींदी पीपल्स पार्टी जे हवाले सां उन हवाले सां के अपडेट्स आहिनि अव्हां वटि या इहे सभु पीपल्स पार्टी ॾांहुं बि वञी सघनि था? मुंहिंजो जेको ज़ाती राय आहे हिन में बाप पार्टी खे इंटैक्ट रखंदा छाकाणि जो बाप पार्टी जी जीअं कंपोज़िशन थी हुई उहा कंहिं ख़ासि मक़सद लाइ हुई
मक़सद ख़तम न थिया आहिनि। बलूचिस्तान जी पॉलिटिक्स में अहिड़ा पॉकेट्स सर्वाइव कराइण ऐं कंटिन्यू करणु तमामु घणो लाज़मी आहे। इहे इम्कान आहिनि, इंडिकेशन मिलनि पिया त काफ़ी जेके बाप में आज़ाद माण्हू शामिल थिया या इलेक्टेबल्स ऐं सदाईं जेके खटींदड़ माण्हू आहिनि उहे ज़ाहिर आहे उन्हनि खे ॿीहर इक़्तिदार खपे। ऐं बलूचिस्तान में जेकॾहिं इक़्तिदार हवाले करिणो आहे पंहिंजो नवाज़ लीग खे न ॾियणो आहे त उनखे मुतबादिल वफ़ाक़ी पार्टी तौरु पीपुल्स पार्टी आहे। ऐं इन मां लॻे थो हिकु वॾो अंग जेको मेंबरनि जो आहे नाराज़ आहिनि या इलेक्टेबल्स पीपुल्स पार्टी में वेंदा, पर बाप खे सफ़ा एलिमिनेट करण ऐं सफ़ा ख़तमु करण जा इम्कान नथा लॻनि, छाकाणि बाप जहिड़ियूं पार्टियूं हिकिड़ो सियासी तवाज़ुन रखण ऐं बलूचिस्तान में ख़ासि करे जेका पॉलिटिक्स आहे हुनखे हैंडल करण लाइ ज़रूरी हूंदो। इन करे मुंहिंजे ख़्याल में जेके सदाबहार किरदार आहिनि बाप जा उहे पंहिंजी जाइ ते मौजूदु हूंदा। बाक़ी जेके हेॾां होॾां करे बाप खे जेका स्ट्रेंथ ॾिनी वई हुई उहे शायदि माण्हू कंहिं वफ़ाक़ी पार्टी में हुन में घणा इम्कान आहिनि त पीपुल्स पार्टी सां माज़ी में हुननि जी वेझड़ाई बि रही आहे, शायदि पीपुल्स पार्टी जो हिसो बणजनि। वॾी महिरबानी अवांजी जावेद लांगा साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ज़ाहिरी तौर ते इम्कान इहे ई नज़र अचनि पिया ऐं हिन वक़्तु जाम कमाल खे जे ख़िलाफ़ बेइतमादी जी रिथ आणण जी धमकी अॼु ॾिनी वई आहे। उन में बाप समेत PTI ऐं उन सां गॾु गॾु अपोज़िशन जा अॻुवाण शामिल आहिनि। अगरि बलूचिस्तान में का तब्दीली अचे थी त उहा यकीनी तौर ते मुल्क में बि का तब्दीली आणे सघे थी। पीपल्स पार्टी जूं कोशिशूं रहियूं आहिनि, कुझु ॾींहं पहिरियां ई शमूलियत पिणु थी पीपल्स पार्टी में। उन खां अॻु बि गिलाणी साहब खे जॾहिं वोट घुर्बल हो बि पीपल्स पार्टी किरदारु अदा कयो ऐं जॾहिं सादिक संजराणी साहब कामयाबु थियो हुयो त उन वक़्तु बि ज़रदारी साहब पंहिंजो अहम किरदारु अदा कयो। त इन मां इम्कान इहो बि ज़ाहिर थिए पियो त पीपल्स पार्टी में बि कंहिं वॾे हद ताईं शमूलियत थी सघे थी या बाप जेको अलायंस बि ठही सघे थो। पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं। अॼु इस्लामाबाद में डॉक्टरनि जे थियल एहतजाज ते लठबाज़ी ऐं शेलिंग जे हवाले सां हिते वक़्तु हिकु ब्रेक जो असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार पाण ज़िक्र कंदासीं। अॼु इस्लामाबाद में डॉक्टरनि जे थियल एहतजाज जे हवाले सां गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां मुल्क जा डॉक्टर एहतजाज कनि पिया ऐं उन जो कारण इहो आहे त अचानक ई हुकूमत पारां टेस्टनि में तब्दीली कई वई आहे, जंहिं ते डॉक्टरनि जो इहो चवणु आहे त जेको असांखे पढ़ायो वियो आहे उन में अचानक सां तब्दीली कई वई आहे। पर इन सॼे मामले ते हुकूमत इहो चवे पई त मुल्क में सुठा डॉक्टर पैदा करण जी जे लाइ तब्दीलियूं कयूं वियूं आहिनि, पर हुकूमत इहो बि न पई ॿुधाए त अचानक सां इहे तब्दीलियूं कीअं थियूं ऐं ऑनलाइन जेके एग्ज़ाम वरिता विया आहिनि उन ते बि डॉक्टर हिन वक़्तु सरापा एहतजाज आहिनि। अॼु PMC जी बिल्डिंग में दाख़िल थियण जी डॉक्टरनि पारां कोशिश कई वई, उन ते पुलिस पारां लठबाज़ी ऐं शेलिंग कई वई, जंहिंजे नतीजे में केतिरा ई डॉक्टर ज़ख़्मी पिणु थिया आहिनि, जॾहिं त केतिरियूं ई गिरफ़्तारियूं पिणु थियूं आहिनि। इन सॼे मामले ते काबीना में बि अॼु बहस थियो। इन ते फवाद चौधरी जो छा चवणु अचो थो सभ खां पहिरियां ई ॿुधो। फवाद चौधरी जी ॻाल्हि ॿोल मां ॿुधी। ज़ाहिरी तौर ते जेको एहतजाज थिए पियो डॉक्टरनि जो उन ते हिन वक़्तु ताईं का बि अॻभराई नाहे थी। थोरे जो इहे ख़बरूं साम्हूं अचनि पियूं त हुकूमत कुझु माण्हुनि सां ॻाल्हाइण जी कोशिशि कई आहे, पर इन मामले ते डॉक्टर हिन वक़्तु बि सरापा एहतजाज आहिनि। सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे ह्यूमन राइट एक्टिविस्ट आहिनि, मारूफ़ कानूनदान आहिनि, मोहतरम जनाब जिब्रान नासिर साहब। जिब्रान साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बहुत शुक्रिया सर प्रोग्राम में वक्त देने के लिए। बताइएगा ज़ाहिर आज जो सूरत हाल हमारे सामने आई है, कुछ दिन से हम देख रहे हैं कि इस्लामाबाद में जो डॉक्टर्स हैं वो एहतजाज कर रहे हैं। हुकूमत का ये कहना है इस मामले पर कि हम चाह रहे हैं कि क्वालिटी की बुनियाद पर डॉक्टर्स आए, जैसे तकरीबन जो 40 साल पुरानी पॉलिसी है उसको तब्दील करने की कोशिश की गई है हुकूमत की जानिब से। आप किस तरह से देखते हैं इस मामले को? सर देखिए ये ऐसा ही है जैसे कि हम उम्मीद करें कि पाकिस्तान के अंदर जो है ना कोई ओबामा पैदा हो जाएगा या नेल्सन मंडेला पैदा हो जाएगा। अच्छे क्वालिटी के लीडर किसको नहीं चाहिए होते, मगर नहीं हमारा माशरा निकाल सकता ना, क्योंकि हमारे माशरे में वो ट्रेनिंग नहीं है, वो क्वालिटीज नहीं है, आपने वो सलाहियतें नहीं दी लोगों को कि वो इतनी अच्छी लीडरशिप को डेवलप कर सके। इसी तरीके से कौन नहीं चाहता कि हमारे डॉक्टर और काबिल हों, हमारे सर्जन और काबिल हों, वो हाई स्टैंडर्ड से जो है वो पास होके आए। मगर इशू ये है कि 12 साल जिन किताबों को मुझे पढ़ाया गया है और इंटर मैट्रिक तक मेरी तैयारी कराई गई है वो एक दुनिया की किताबें हैं, और जिस सिलेबस के ऊपर मेरा इम्तिहान लिया जा रहा है MD कैट का वो दूसरी दुनिया की किताबें हैं। तो अगर आपने क्वालिटी इंप्रूव करनी है, अगर आपने स्टैंडर्ड बेहतर करना है तो कम से कम मेरी इंटर तक की जो पढ़ाई है उसको बेहतर करें। हमारे यहाँ एक अजीब सी रविश है कि हम रातों रात फैसला करते हैं कि रातों रात इनकलाब आएगा।
راتوں رات سلیبس چینج ہوتا ہے, راتوں رات PMDC کو ختم کر دیتے ہیں, راتوں رات آپ اناؤنس کرتے ہیں کہ اب تمام کے تمام پاکستان کے جو بچے ہیں جو میڈیکل پڑھ رہے ہیں وہ کمپیوٹر پہ آن لائن امتحان دیں گے. اور ہم بھی بھول جاتے ہیں کہ اسی حکومت نے, اسی ریاست نے گلگت بلتستان کو انٹرنیٹ سے محروم رکھا ہے, بلوچستان کے پورے دلی ایریا کو محروم رکھا ہے, ایکس فاٹا کو محروم رکھا ہے, سندھ کے کئی علاقوں کو رکھا ہوا ہے, پنجاب کے کئی علاقوں کو رکھا ہوا ہے. جہاں پہ انٹرنیٹ نہیں ہے وہاں بچے کمپیوٹر سائنس بھی نہیں ہے. آپ کمپیوٹر سائنس نہیں پڑھتے پری میڈیکل میں, آپ بایولوجی, میتھس اور کیمسٹری پڑھتے ہیں, تو آپ کو سڈنلی بول دیا 2 مہینے پہ کہ کمپیوٹر ریڈی ہو جائے گی اور پیپر دے دیجیے. اچھا, پھر آپ یہ بھی کرنا چاہتے ہیں اس جلد بازی میں کہ اگر آپ کو پاکستان میں کوئی کمپنی نظر نہیں آ رہی جو یہ امتحان کنڈکٹ کر سکے, تو آپ اشتہار دینے کے بعد یہ امتحان کرنا چاہتے ہیں, آپ اشتہار دینے کے 1 ہفتے بعد جو کمپنی وجود میں آئی ہے اس کو آپ یہ ٹینڈر دے رہے ہیں. پھر اس کے جو امتحانات کے لیے آپ نے ایک پریکٹس ٹیسٹ دیا جو لوگوں نے خرید کے رقم دے کے خریدا, اس میں جب آنسر دیکھے تو پتہ چلا کہ کتابوں میں آنسر کچھ اور لکھا ہوا اور ان کی سسٹم میں کچھ اور فیڈ ہوا ہوا ہے. تو یہ چوری نہ پکڑی جائے کہ راتوں رات چونکہ کاروائی ڈالی گئی اور ایک نئی کمپنی کے ساتھ ڈالی گئی اور پیسہ بڑا بنایا گیا, چوری نہ پکڑی جائے. آپ نے امتحان دینے سے پہلے فیصلہ کر لیا کہ کوئی کوشچن پیپر ریلیز نہیں ہوگا, کوئی آنسر کی ریلیز نہیں ہوگی, کسی بچے کو یہ حق نہیں ہوگا کہ وہ سوال اٹھا سکے کہ پیپر صحیح ہوا ہے کہ نہیں ہوا ہے. بھائی یہ سوال ہم آغا خان یونیورسٹی سے اگر کہتے ہیں کر سکتے ہیں, تو یا یہ سوال اگر ہم نس سے کر سکتے ہیں, یہ سوال اگر ہم لم سے کر سکتے ہیں, یہ سوال ہم IB سے کر سکتے ہیں جو پرائیویٹ یونیورسٹیز ہیں جن کے بڑے اچھے میکینزمز ہیں, تو حکومت نے کون سے اتنا اچھے ادارہ بنا دیا جس سے ہم سوال نہیں کر سکتے. اور اس کے اوپر یہ غنیمت دیکھے کہ پچھلے سال جی تمبو لگا کے, ہال بک کر کے, پیپر پینسل خرید کے, انویجیلیٹر کو لے کے آ کے, ببل شیٹ پرنٹ کر کے بھی جو خرچہ تھا وہ تمام کا تمام مینج ہو رہا تھا. پر بچہ 1500 روپے فیس لے رہے تھے. اب نہ پیپر ہے, نہ پینسل ہے, نہ تمبو ہے, نہ انویجیلیٹر ہے, سب آپ آن لائن لے گئے. کچھ کم سینٹرز کے اندر آپ نے بک کر لیے کمرے, اور وہ بھی آپ 32 دنوں کے اندر آرام سے انہیں کم سینٹرز کے اندر امتحان دلوا رہے ہیں. اور اب آپ نے 6000 روپے فیس لی ہے. کم سے کم بھی PMC نے جو پیسے کمائے ہیں اس امتحانات سے وہ 1.25 ارب روپے سے زیادہ ہے. یہ ایک ریگولیٹری باڈی ہے یا یہ جو ہے وہ والی باڈی کیا کہتے ہیں پیسہ کمانے کی باڈی ہے. تو یہ ریونیو جنریشن سسٹم بن گیا ہے ان کا, اور پیسہ کمانا انہوں نے ترجیح جانی ہے بجائے اس کی کہ ریگولیٹری باڈی ہوتی. تو کرپشن کے حوالے سے بھی آپ کو پتا ہے کہ نیب نے ان کو نوٹس بھیجا ہوا ہے اسی کانٹریکٹ کے اوپر. تو ایڈمنسٹریٹو بھی مسائل ہیں, ایکیڈیمک کی بھی مسائل ہیں, کوالٹی وائز بھی تو مسائل ہیں. انفارچونیٹلی جو کہ ہمارے یہاں طلبہ تنظیمیں نہیں ہیں, اسٹوڈنٹس جو ہے وہ بکھرے ہوئے ہیں, اور مسئلہ ان کو یہ ہوتا ہے کہ ساتھ میں جڑتے نہیں ہیں, اور جڑنے میں مسئلہ یہ ہے کہ کوئی تنظیم نہیں ہے, تو طلبہ کو کورٹ آتے آتے عدالت آتے آتے بہت تاخیر ہو جاتی ہے. اور حکومت جو ہے جب تک طلبہ اپنے کپڑے نہ پھاڑیں, املاک کو آگ نہ لگائیں, یا ڈنڈے نہ کھائیں, یا اپنا سر نہ کھلوائیں اور ان کا خون نہ بہے, فواد چودھری صاحب ٹویٹ نہیں کر سکتے اس ایشو کے اوپر. جبکہ جو ہو رہا ہے حکومت کے سامنے ہو رہا ہے, اور جو کر رہے ہیں وہ وزیر اعظم کے ہاتھ سے ہینڈ پک لوگ نامنیز ہیں, جو وکیل صاحب بیٹھ کے پاکستان کا سب سے بڑا میڈیکل ریگولیٹری ادارہ چلا رہے ہیں, جو کہ ڈاکٹر بھی نہیں ہے, وہ عمران خان صاحب کی پرسنل چوائس ہے. تو کیا کہہ سکتے ہیں اس معاملے میں ہم. اچھا سر, اس میں ظاہر آپ نے پوری تفصیلات ناظرین کے سامنے رکھ دی. یہ ایک دوسری چیز بھی سامنے آ رہی ہے کمپنی کا جو آپ نے حوالہ دیا ٹینڈر کے حوالے سے, اور ظاہر طلباء کی طرف سے جو احتجاج کیا جا رہا تھا, جو تفصیلات سامنے آئی ہیں اس حوالے سے ان کا یہی کہنا تھا کہ جب تک وہ PMC کی طرف نہیں جائیں گے تب تک نہ یہ بات آگے بڑھے گی, اور نہ ہی جیسے آپ نے ذکر کیا فواد چودھری صاحب کا. تو کیا اب کہاں پر معاملات پہنچے ہیں, آپ کے پاس کیا اطلاعات ہیں, کیونکہ خبریں آئی تھیں کہ کچھ معاملات طے کرنے کی کوشش کی جا رہی ہے طلباء کے ساتھ؟ نہیں جی, کوئی معاملے کی کوشش نہیں کی جا رہی طے کرنے کی. PMC نے پچھلے سال ایک تجربہ کیا تھا, کامیاب تجربہ کیا تھا کہ اتنی دیری کر دو کہ کچھ بچوں کو پاس کر دو, اور ان بچوں کو پاس کرنے کے بعد داخلے کرا دو, تاکہ ان بچوں کو ان بچوں کے خلاف جو فیل ہوئے کھڑا کر دیا جائے, اور کہا جائے کہ ان بیچاروں کی کیا غلطی تھی کہ داخلے ہو گئے. ہم تو اس وقت یہ کہہ رہے ہیں کہ جی آپ کے سسٹم میں غلط آنسر فیڈ ہے, یعنی کہ صحیح آنسر دینے میں بچے کے نمبر کٹ رہے ہیں اور غلط آنسر دینے میں بچے کو جو ہے نا پاس کر رہے ہیں. مگر یہ جان بوجھ کے کانٹرڈکشن کریٹ کریں گے, جو کہ یقینی طور پہ کچھ بچے فیل ہوئے جو کچھ پاس بھی ہوئے, مگر میرٹ انشور ہونے کی یہ بات ہو رہی ہے. دیکھیں جب پیپر لیک ہوتا ہے نا تب بھی آپ ریکنڈکٹ کرتے ہیں. ضروری نہیں ہوتا کہ جس بچے نے ٹاپ کیا اس نے لیک پیپر لیا, ہو سکتا ہے اس نے پوری تیاری کے بعد پاس کیا ہوا امتحان اپنا, مگر کیونکہ پیپر کہیں بھی لیک ہو گیا پاکستان میں,
इस बेसिस के ऊपर आप पूरे पाकिस्तान में पेपर रिकंडक्ट करते हैं, क्योंकि मेरिट आपने जो है वो यकीनी बनाना होता है। तो इसी हवाले से यहाँ पे तो इतने सारे खदशात इनके तो हवाले से हैं, बजाय इसके कि मेरिट यकीनी बनाते आप एक क्राइसिस क्रिएट करना चाह रहे हैं ताकि कोर्टों के लिए भी कल मुश्किल हो इंसाफ करने में, और खुद तो पीएमसी हुकूमत करना नहीं चाहती, और ये चाहते हैं कि जरा पिछले साल एक एडमिनिस्ट्रेटिव मेस क्रिएट करके इनकी चोरी पकड़ी गई थी, उसमें इन्होंने ट्रेनिंग ली है पीएमसी ने, और इस बार कहा कि इस बार साथ साथ पैसा नहीं कमाते। बहुत शुक्रिया आपका जिब्रान नासिर साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए। ज़ाहिरी तौर ते इन मामले ते केतिरनि ई ॾींहंनि खां एहतजाज असांखे नज़र अचनि पिया। वाज़ तौर ते अॼु जॾहिं पीएमसी जी बिल्डिंग में डॉक्टरनि पारां दाख़िल थियण जी कोशिशि कई वई त उन्हनि ते लठबाज़ी बि थी ऐं गोड़ा आणींदड़ गैस जो इस्तेमालु बि कयो वियो। बाद में जेके ख़बरूं साम्हूं आयूं, हुकूमत पारां इहो ॿुधायो वियो आहे त पीएमसी जेको हींअर जेका तब्दीली थी आहे उहा ज़रूरी हुई ऐं सुठा डॉक्टर हुकूमत पैदा करणु चाहे पई, पर उन जे लाइ को प्रोसेस हुकूमत जो नज़र न आयो। जीअं ॿिनि मामलनि ते असांखे थींदे नज़र ईंदो आहे, साॻे ई मामले ते हिन में बि असांखे ईअं नज़र अचे पियो ऐं इन सॼे मामले ते बि डॉक्टरनि पारां भरपूर एहतजाज कयो वियो आहे। नई साईं प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान मिराज हबीब खे ॾींदा इजाज़त। तलावाही।